हेलो, हाँ बेबी, हाँ, का होगे? बेबी, मोला आईफोन चाहिए, मैं नहीं जानों, नहीं देबे त मैं ब्रेकअप कर लूँ, मोला आईफोन चाहिए, मैं नहीं जानों, बस। Wait a minute. Who are you? ले ना हो, बन जाही। मोर बर्थडे आत हे, जल्दी दे देबे है। अच्छा, बर्थडे आत हे तोर? ले ना हो, बन जाही। I love you baby, bye baby. I love you too baby. साली कुतिया। आईफोन 12 प्रो मैक्स कतना म आथे, रुक तो देखे दे। 2 लाख रुपया? No! God, please, no! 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 ये मोर चक्कर आत हे। 2 लाख रुपया कहाँ लाहूँ यार अब? कुछ तो करे बर लागही, लेकिन भैरा काका जगह जात हूँ मांगा। अगर भैरा काका दे ना, पैसा दे दे गा, पैसा दे दे, मोर भाई जरूरत हे, पैसा दे दे ना गा। भैंसा? भैंसा यहाँ ना तो कोठा में रहा, दूधे से भैंसा ले लेता, कब तो भैंसा ले लेता। अरे भैंसा नहीं भैया, पैसा, पैसा दे दे गा, पैसा बहुत जरूरत हे मोला हो। पैसा कहाँ के पैसा दो, कुछ नहीं है। राशि भी आवे देबे, राशि भी पैसा ही समझ जगह नहीं है, मैं तो खुद लागा में बोझाए होगा अभी। अरे तो हूँ का नंगा भूखा आदमी है, 2 रुपया पैसा नहीं भेजते हैं, 1 रुपया पैसा नहीं मोर जगह। का करूँ मैं रे, कहाँ जाऊँ अब? जान बेटा, जा तो दुकान चल दे गा, मैं बीड़ी ले जाना, दुकान चल दे। अरे तो मैं बीड़ी ले नहीं जा, भागे ती, दिमाग खराब। अरे रख साले, फालतू चोर आदमी साले, कुछ काम के न होते तो। अरे साले, तो मैं पैसा था उधाई साले, लटपट में मोर गर्लफ्रेंड बर आईफोन सकेले होता। लटपट अपन देखो किडनी बेच के आईफोन ले हो मैं, अउ ला पैसा दूँ साले, अभी भाग साले। जल्दी फोन लगात हूँ गर्लफ्रेंड ला, तेकर दहाव ला गिफ्ट में आईफोन। कैसे भैरा? अभी तो तोर जगह 5 रुपया नहीं, वैसे आईफोन का करी? अरे नोहे बेटा, अरे खाली डब्बा है। अच्छा, नोहे, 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 नोहे। अरे नोहे, नोहे, आईफोन नोहे गा, खाली डब्बा है। साले भैरा। अरे दहू ते कहा मारा तो यार, बुजुर्ग आदमी ते, एक को समझ नहीं तो रे, पब्लिक मन का सोची, बुजुर्ग आदमी पर हाथ उठाते कही, तो भारी चल दहू। ओवर एक्टिंग के पैसा काट ली ज्यादा कर त। अरे यार, अब मैं कैसे करूँ, कहाँ लाऊँ मैं आईफोन, कहाँ लाऊँ पैसा मैं? हाँ, कैसे करूँ, आईफोन नहीं रहा तो गर्लफ्रेंड नहीं रही साले है, कहाँ से पैसा लाऊँ मैं अब? मिल के पैसा, चला। हेलो, हाँ बेबी, हाँ आ जाबे, तोर आईफोन मिल गे, चल। अरे ले डारे, बहुत पैसा है मोर जगह, लेकिन तहूँ कछु गिफ्ट दे बर लागही। अरे ले आ तोर आईफोन ले, चिंता मत कर। कै बजे आबे? अच्छा हाँ, ले चल, जल्दी आ जाबे। ले रखा तो ना, ठीक। 5 minutes later. Baby. अरे बेबी, इतनी जल्दी आ गे तैं? दे ना मोर आईफोन ले। अरे रुक ना, हाँ हो तो सबर तो कर। अले, अरे वाह, thank you baby. इसे बता, ले चल, कल मिलबो, ठीक? मैं जात हूँ, घर जाके देखबे। ले चल, ठीक, फोटो खींच के भेज दे मोला, ठीक? अउ मोर गिफ्ट, अरे ले ना, बाद में ले, तबे रोजे तू लेथस। उसने करथस तैं। बाय, टाटा, बाय बाय। हाँ साले, चल खाना पीना होता। हाँ, मोर आईफोन दे तो बता। अबे मोर आईफोन, अरे साले मोर आईफोन कहाँ चोरी हो गे रे? मोर आईफोन कहाँ गे यार? मोर गर्लफ्रेंड से ब्रेकअप हो जाही अब तो। मोर आईफोन कहाँ गे? भगवान, मोर आईफोन दे दे। आपके द्वारा डायल किया गया नंबर व्यस्त है, कृपया कुछ देर बाद दोबारा प्रयास करें। धन्यवाद। अरे का हो गे? ओकर नंबर किसने बिजी बतात हे? हेलो, हाँ, का हो गे? फोन ला कैसे नहीं उठात हस तैं मोर? तोर मोर ब्रेकअप। का? अबे चोरी करके तो आईफोन दे रहे हैं, कितना मेहनत से यार। अरे यार, सब चल दिस। का करंव अब मैं? अबे तोला का होगे बे, तैं काबर रोवत हस बे? मोर तो आईफोन चोरी होगे त मैं रोवत हों, तैं काबर रोवत हस? अरे का करबे भैरा कका, मोर ब्रेकअप होगे गा। चुप यार, तोर तो ब्रेकअप होए, मोर तो होने वाला है अभी, मैं कैसे करां? धर धर आंसू रोवाइए दाऊ। अरे यार दिमाग खराब पूरा, आईफोन गिफ्ट दे रहे हों ओला मैं। मतलब तैं मोरे आईफोन ला चोराए रहे? साले चोर साले। हाँ, तोरे से चोरी करके दे रहे हों। ले अब यार, अब कैसे करबो? ले चल, काहीं नहीं होय, अभी तैं मत रो, तोर गर्लफ्रेंड ह रोवत होही। काबर? काबर कि ओमा आईफोन रबे नहीं करे रहिसे। हाँ, सही में? नहीं। अरे वाह भैरा कका, वाह यार, तैं तो बड़ा खिलाड़ी निकल गे। कोई बात नहीं, अरे हम भी खिलाड़ी हैं, ज्यादा होगे लागत है। बोला ब्रेकअप तो हो गया यार मोर। साले तो भाग तेरी, कोन फोन उठाही ओकर? देखे जब कसना आईफोन है मोर। साले ऐसा चूतिया बनाइसे मोला। अरे साले तो मुंह कीरा परे, रोगहा भड़वा, मर जा तैं कहूँ, मर जा कुत्ता कहीं के। साले चोर कहीं के।